ਜਿਹੜਾ ਜਿਉਣਾ ਕੁੱਤੇ ਦੇ ਸੋਟੀ ਮਾਰਨ ਬਾਰੇ ਵੀ ਸੋਚ ਨਹੀਂ ਸੀ ਸਕਦਾ ਉਹ ਜਿਉਣਾ ਮੋੜ ਡਾਕੂ ਕਿਵੇਂ ਬਣ ਗਿਆ? ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਵੱਡੇ ਭਰਾ ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਲੜਾਈਆਂ ਕਰਨ ਤੋਂ ਰੋਕਦਾ ਸੀ ਉਹ ਡਾਕੂ ਕਿਵੇਂ ਬਣ ਗਿਆ? ਡੋਗਰ ਤੇ ਜਿਉਣੇ ਦੀ ਕੀ ਦੁਸ਼ਮਣੀ ਸੀ? ਜਿਉਣੇ ਮੋੜ ਨੇ ਕਿਉਂ ਡੋਗਰ ਨੂੰ ਮਾਰਿਆ? ਆਓ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਜਿਉਣਾ ਮੋੜ ਦੀ ਸਾਰੀ ਕਹਾਣੀ। ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਅੰਤ ਤੱਕ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖਿਓ, ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਉਣੇ ਮੋੜ ਤੇ ਉਹਦੇ ਪਰਿਵਾਰ ਬਾਰੇ ਕੁਝ ਐਸੀਆਂ ਗੱਲਾਂ ਪਤਾ ਚੱਲਣੀਆਂ ਜੋ ਬਹੁਤ ਘੱਟ ਦੱਸੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਦੋਸਤੋ, ਮੋੜ ਪਿੰਡ ਦੇ ਇੱਕ ਗਰੀਬ ਕਿਸਾਨ ਖੜਕ ਸਿੰਘ ਦੇ ਦੋ ਮੁੰਡੇ ਸੀ। ਵੱਡਾ ਮੁੰਡਾ ਸੀ ਕਿਸ਼ਨਾ ਤੇ ਛੋਟਾ ਸੀਗਾ ਜਿਉਣਾ। ਦੋਵੇਂ ਮੁੰਡੇ ਵਿਆਹੇ ਹੋਏ ਸੀ। ਦੋਵੇਂ ਮੁੰਡੇ ਆਪਣੇ ਬਾਪੂ ਨਾਲ ਖੇਤੀ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ। ਕਿਸ਼ਨੇ ਦਾ ਛੋਟੀ ਉਮਰ 'ਚ ਮਾੜੀ ਸੰਗਤ 'ਚ ਉੱਠਣਾ ਬੈਠਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ ਸੀ। ਪਿੰਡ ਦੀ ਹਰ ਲੜਾਈ 'ਚ ਕਿਸ਼ਨੇ ਦਾ ਨਾਂ ਜ਼ਰੂਰ ਸ਼ਾਮਿਲ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਜਿਉਣਾ ਭੋਲਾ ਭਾਲਾ ਮੁੰਡਾ ਸੀ, ਉਹ ਅਕਸਰ ਆਪਣੇ ਭਰਾ ਨੂੰ ਵੀ ਲੜਾਈਆਂ ਕਰਨ ਤੋਂ ਰੋਕਦਾ ਰਹਿੰਦਾ ਸੀ। ਖੜਕ ਸਿੰਘ ਆਪਣੇ ਮੁੰਡਿਆਂ ਨਾਲ ਪਿੰਡ ਦਾ ਇੱਕ ਵੱਡਾ ਸਰਦਾਰ ਸੀ ਵਾਸੁਦੇਵ, ਉਹਦੇ ਖੇਤਾਂ 'ਚ ਹਿੱਸੇ 'ਤੇ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ। ਸਰਦਾਰ ਵਾਸੁਦੇਵ ਖੜਕ ਸਿੰਘ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਤੰਗ ਬੋ ਕਰਦਾ ਸੀ। ਕਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਿੱਸੇ ਦੀ ਫਸਲ ਵੀ ਧੱਕੇ ਨਾਲ ਰੱਖ ਲੈਂਦਾ, ਕਦੇ ਕਿਸ਼ਨੇ ਅਤੇ ਜਿਉਣੇ ਦੀ ਮਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗਾਲਾਂ ਕੱਢਦਾ ਰਹਿੰਦਾ। ਬਾਕੀ ਪਿੰਡ ਵੀ ਵਾਸੁਦੇਵ ਤੋਂ ਦੁਖੀ ਹੋਇਆ ਪਿਆ ਸੀ। ਫਿਰ ਇੱਕ ਵਾਰੀ ਕੀ ਹੋਇਆ, ਕਿਸ਼ਨੇ ਨੇ ਗੁੱਸੇ 'ਚ ਆ ਕੇ ਵਾਸੁਦੇਵ ਸਰਦਾਰ ਨੂੰ ਗਾਲ ਕੱਢਤੀ। ਫਿਰ ਵਾਸੁਦੇਵ ਦੇ ਬੰਦਿਆਂ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਕੁੱਟਿਆ, ਫਿਰ ਪੁਲਿਸ ਹਵਾਲੇ ਕਰਕੇ ਜੇਲ੍ਹ 'ਚ ਕਰਾ ਦਿੱਤਾ। ਫਿਰ ਥੋੜ੍ਹੇ ਦਿਨਾਂ ਬਾਅਦ ਜਦੋਂ ਜਿਉਣੇ ਦਾ ਭਰਾ ਕਿਸ਼ਨਾ ਜੇਲ੍ਹ 'ਚੋਂ ਛੁੱਟਿਆ ਤਾਂ ਉਹ ਆਪਣੇ ਘਰ ਜਾਣ ਦੀ ਬਜਾਏ ਖੜਿਆਲ ਦੇ ਆਪਣੇ ਇੱਕ ਡਾਕੂ ਦੋਸਤ ਜੈਮਲ ਕੋਲ ਚਲਾ ਗਿਆ ਅਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਡਾਕੇ ਮਾਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੇ। ਫਿਰ ਇੱਕ ਦਿਨ ਉਹਨੇ ਡਾਕੂ ਜੈਮਲ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਸਰਦਾਰ ਵਾਸੁਦੇਵ ਨੂੰ ਉਹਦੀ ਹਵੇਲੀ ਆ ਕੇ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਅਤੇ ਫਰਾਰ ਹੋ ਗਿਆ। ਅਤੇ ਉੱਧਰ ਜਿਸ ਦਿਨ ਕਿਸ਼ਨਾ ਵਾਸੁਦੇਵ ਦਾ ਕਤਲ ਕਰਕੇ ਫਰਾਰ ਹੋਇਆ ਸੀ, ਉਸ ਦਿਨ ਪੁਲਿਸ ਜਿਉਣੇ ਅਤੇ ਉਹਦੇ ਬਾਪੂ ਨੂੰ ਥਾਣੇ ਲੈ ਗਈ। ਪਿੰਡ ਦੇ ਕੁਝ ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਕਹਿਣ 'ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਬਾਪੂ ਖੜਕ ਸਿੰਘ ਨੂੰ ਤਾਂ ਛੱਡਤਾ ਪਰ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਨਹੀਂ ਛੱਡਿਆ। ਪਿੰਡ ਦੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੇ ਬਹੁਤ ਤਰਲੇ ਕੀਤੇ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਕਿ ਜਿਉਣਾ ਤਾਂ ਵਿਚਾਰਾ ਭੋਲਾ ਭਾਲਾ ਮੁੰਡਾ ਹੈ, ਛੱਡ ਦਿਓ ਇਹਨੂੰ। ਪਰ ਪੁਲਿਸ ਨੇ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਥਾਣੇ ਰੱਖ ਕੇ ਬਹੁਤ ਕੁੱਟਮਾਰ ਕੀਤੀ। ਉਸ ਤੋਂ ਕਿਸ਼ਨੇ ਬਾਰੇ ਪੁੱਛਦੀ ਰਹੀ ਪੁਲਿਸ। ਹਰ ਰੋਜ਼ ਉਹ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਕੁੱਟਦੇ ਅਤੇ ਉਹਦੀ ਹਾਲਤ ਹੁਣ ਵੇਖੀ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਂਦੀ ਸੀ। ਉੱਧਰ ਜੈਮਲ ਨੇ ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਡਸਕੇ ਦੇ ਅਹਿਮਦ ਡੋਗਰ ਨਾਲ ਮਿਲਵਾਇਆ। ਡੋਗਰ ਨੇ ਥੋੜ੍ਹੇ ਦਿਨਾਂ 'ਚ ਹੀ ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਆਪਣਾ ਪੱਗ ਵੱਟ ਭਰਾ ਬਣਾ ਲਿਆ। ਕਿਸ਼ਨਾ ਲੁੱਟ ਦਾ ਸਾਰਾ ਮਾਲ ਡੋਗਰ ਦੀ ਹਵੇਲੀ ਅਮਾਨਤ ਦੇ ਤੌਰ 'ਤੇ ਰੱਖਦਾ ਸੀ ਵੀ ਜਦੋਂ ਲੋੜ ਪਈ ਲੈ ਜਾਵਾਂਗਾ। ਡੋਗਰ ਦੇ ਮਨ 'ਚ ਆ ਗਿਆ ਲਾਲਚ, ਉਹਨੇ ਕੀ ਕੀਤਾ ਵੀ ਇੱਕ ਦਿਨ ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਸ਼ਰਾਬ ਪਿਆ ਪਿਆ ਕੇ ਨਸ਼ੇ 'ਚ ਧੁੱਤ ਕਰਤਾ ਅਤੇ ਪੁਲਿਸ ਬੁਲਾ ਕੇ ਪੁਲਿਸ ਦੇ ਹਵਾਲੇ ਕਰਾ ਦਿੱਤਾ। ਕਿਸ਼ਨੇ ਨੂੰ ਅੰਗਰੇਜ਼ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਾਲੇ ਪਾਣੀ ਦੀ ਸਜ਼ਾ ਦੇ ਦਿੱਤੀ। ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਜਦੋਂ ਪੁਲਿਸ ਨੇ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਛੱਡਿਆ ਤਾਂ ਉਸ ਤੋਂ ਕੁਝ ਦਿਨ ਬਾਅਦ ਜਿਉਣਾ ਜੰਗਲ ਵੱਲ ਚਲਾ ਗਿਆ। ਰਸਤੇ 'ਚ ਉਹਨੂੰ ਇੱਕ ਗੋਰਾ ਪੁਲਿਸ ਵਾਲਾ ਟੱਕਰਿਆ ਜਿਹਦੇ ਮੋਢੇ 'ਤੇ ਬੰਦੂਕ ਸੀ। ਜਿਉਣੇ ਨੇ ਲੁੱਕ ਕੇ ਉਸ ਪੁਲਿਸ ਵਾਲੇ 'ਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ ਅਤੇ ਉਹਦੇ ਤੋਂ ਬੰਦੂਕ ਖੋਲ੍ਹੀ। ਪੁਲਿਸ ਵਾਲਾ ਦੌੜ ਗਿਆ ਅਤੇ ਜਿਉਣਾ ਜੰਗਲ ਵੱਲ ਤੁਰ ਪਿਆ। ਉੱਥੇ ਉਹਨੂੰ ਕੁਝ ਡਾਕੂਆਂ ਦੀ ਟੋਲੀ ਟੱਕਰੀ। ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਡਾਕੂਆਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਵੀ ਇਹ ਕਿਸ਼ਨੇ ਦਾ ਭਰਾ ਆਇਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਨਾਰ ਲਾ ਲਿਆ। ਜਿਉਣੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਡਾਕੂਆਂ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਡਾਕੇ ਮਾਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੇ। ਪਰ ਜਿਉਣੇ ਨੇ ਆਪਣੇ ਸਾਥੀਆਂ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਤੈਅ ਕੀਤਾ ਸੀ ਵੀ ਉਹ ਸਿਰਫ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਸ਼ਾਹੂਕਾਰਾਂ, ਜਗੀਰਦਾਰਾਂ, ਸੇਠਾਂ ਦੇ ਘਰ 'ਚ ਹੀ ਡਾਕੇ ਮਾਰਨਗੇ ਅਤੇ ਲੁੱਟ ਦੇ ਮਾਲ ਨਾਲ ਗਰੀਬ ਗੁਰਬਿਆਂ ਦੀ ਮਦਦ ਵੀ ਕਰਨਗੇ, ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਦੀ ਬੇਪੱਤੀ ਨਹੀਂ ਕਰਨਗੇ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਗਰੀਬਾਂ ਨੂੰ ਤੰਗ ਕਰਨ ਵਾਲੇ ਸ਼ਾਹੂਕਾਰਾਂ ਅਤੇ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰਾਂ ਦੀ ਨਾ ਇੱਕ ਲਿਸਟ ਬਣਾਈ। ਜਿਉਣਾ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਵੀ ਲੁੱਟਾਂ ਖੋਹਾਂ ਕਰਨ ਵਾਲੇ ਟੋਲੇ ਤਾਂ ਬਥੇਰੇ ਹੈ ਪਰ ਆਪਾਂ ਗਰੀਬਾਂ ਅਤੇ ਲੋੜਵੰਦਾਂ ਦੀ ਮਦਦ ਲਈ ਇਸ ਰਾਹ 'ਤੇ ਤੁਰਨਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਪੁਲਿਸ ਚੌਂਕੀ 'ਤੇ ਹਮਲਾ ਕੀਤਾ, ਉੱਥੋਂ ਹਥਿਆਰ ਖੋਲ੍ਹੇ ਅਤੇ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਦੀਆਂ ਵਰਦੀਆਂ ਵੀ ਲੈ ਗਏ। ਹੁਣ ਜਿਉਣਾ ਮੋੜ 'ਤੇ ਉਹਦੇ ਸਾਥੀ ਜ਼ਿਆਦਾਤਰ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਭੇਸ 'ਚ ਡਾਕਾ ਮਾਰਨ ਜਾਂਦੇ ਸੀ ਜਾਂ ਫਿਰ ਕਦੇ ਕਦੇ ਉਹ ਸਾਧਾਂ ਵਾਲਾ ਚੋਲਾ ਪਾ ਕੇ ਜਾਂਦੇ। ਉਹ ਵੱਡੇ ਸ਼ਾਹੂਕਾਰਾਂ ਦੇ ਘਰ ਡਾਕਾ ਮਾਰ ਕੇ ਗਹਿਣੇ ਨਕਦੀ ਲੁੱਟ ਲੈਂਦੇ ਅਤੇ ਸ਼ਾਹੂਕਾਰ ਨੂੰ ਘਸੀਟ ਕੇ ਸੱਥ 'ਚ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਅਤੇ ਲੋਕਾਂ ਸਾਹਮਣੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਹੀ ਖਾਤਿਆਂ ਨੂੰ ਸਾੜ ਦਿੰਦੇ। ਇਹਨਾਂ ਸ਼ਾਹੂਕਾਰਾਂ ਨੇ ਪੂਰਾ ਪਿੰਡ ਕਰਜ਼ਾਈ ਕੀਤਾ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਸਾਰੀ ਜ਼ਮੀਨ ਦੱਬੀ ਹੁੰਦੀ ਸੀ। ਪੁਲਿਸ ਥਾਣਿਆਂ, ਚੌਂਕੀਆਂ ਅਤੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਅੰਗਰੇਜ਼ ਅਫਸਰਾਂ 'ਚ ਹਾਹਾਕਾਰ ਮੱਚ ਗਈ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਉਣੇ ਦੇ ਸਿਰ 'ਤੇ ਨਾਮ ਰੱਖਤਾ ਪਰ ਜਿਉਣਾ ਕਿਸੇ ਦੇ ਹੱਥ ਆਉਣ ਵਾਲਾ ਸੀ? ਕਹਾਣੀ 'ਚ ਅੱਗੇ ਵਧਣ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਚੈਨਲ ਨੂੰ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਜ਼ਰੂਰ ਕਰ ਲਿਓ ਤਾਂ ਕਿ ਨਵੀਂ ਵੀਡੀਓ ਦੀ ਅਪਡੇਟ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਸਕੇ। ਹੁਣ ਇਹ ਜਾਣਦੇ ਹਾਂ ਵੀ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਗਰੀਬ ਲੋਕ ਨਾਇਕ ਕਿਉਂ ਮੰਨਦੇ ਸੀ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਜਿਉਣੇ ਮੋੜ ਦੀ ਟੋਲੀ ਨੇ ਰਾਹ ਜਾਂਦੀ ਇੱਕ ਬਾਹਮਣਾ ਦੀ ਜੰਜ ਘੇਰ ਲਈ ਅਤੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਚਾਦਰ ਵਿਛਾ ਕੇ ਹੋਕਾ ਦਿੱਤਾ ਵੀ ਜੋ ਕੁਝ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਨਕਦੀ ਗਹਿਣਾ ਹੈ ਸਭ ਇਹ ਚਾਦਰ 'ਤੇ ਧਰ ਦਿਓ। ਜਿਉਣੇ ਦੇ ਇੱਕ ਸਾਥੀ ਨੇ ਵਿਆਹ ਕੇ ਲਿਆਂਦੀ ਕੁੜੀ ਨੂੰ ਗਹਿਣੇ ਲਾਉਣ ਲਈ ਕਿਹਾ ਤਾਂ ਕੁੜੀ ਨੇ ਦਲੇਰੀ ਨਾਲ ਕਿਹਾ ਵੀ ਮੈਂ ਮੋੜਾਂ ਵਾਲੇ ਜਿਉਣੇ ਦੀ ਭੈਣ ਹਾਂ, ਜੇ ਉਹਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਤਾਂ ਉਹਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਉਂਦੇ ਨਹੀਂ ਛੱਡਣਾ। ਜਿਉਣੇ ਨੇ ਇਹ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਵੀ ਤੂੰ ਜਿਉਣੇ ਨੂੰ ਜਾਣਦੀ ਹੈ? ਕੁੜੀ ਨੇ ਅੱਗਿਓਂ ਕਿਹਾ ਕਿ ਆਪਣੇ ਵੀਰ ਨੂੰ ਕੌਣ ਨਹੀਂ ਜਾਣਦਾ, ਉਹ ਧੀਆਂ ਭੈਣਾਂ ਦੀ ਇੱਜ਼ਤ ਕਰਨ ਵਾਲਾ ਵੀਰ ਹੈ। ਜਿਉਣੇ ਨੇ ਸੋਚਿਆ ਵੀ ਜੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਵੀ ਮੈਂ ਜਿਉਣਾ ਤਾਂ ਉਹ ਸਾਰੀ ਉਮਰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਨਫ਼ਰਤ ਕਰੇਗੀ। ਜਿਉਣੇ ਨੇ ਤੁਰੰਤ ਆਪਣੇ ਸਾਥੀਆਂ ਨੂੰ ਲੁੱਟਿਆ ਮਾਲ ਵਾਪਸ ਕਰਨ ਲਈ ਕਿਹਾ ਅਤੇ ਕੁੜੀ ਨੂੰ ਆਪਣੇ ਪੱਲਿਓਂ ਸ਼ਗਨ ਦੇ ਕੇ ਕਿਹਾ
आ तेरे धर्म के भरा जीवने वालों तो जीवने के साथी बरात में जूह भी पार करा के आए। जे किसी कुड़ी के सहरे कुड़ी नू दाज लई तंग करते तो जीवना उन्होंने भी सबक सिखाउंदा सी। जीवने मोड़ना जुड़िया इदां दीआं कई होर घटनावां भी आ पर सारिया घटनावां बारे गल करांगे तो वीडियो ज़्यादा लंबी हो जाएगी। एक बार जीवना अपने दो साथियों नाल कितों गुजर रहा सी तो उहदी नज़र एक छप्पर हेठ बजे एक शानदार घोड़े ते पई। जीवने का उस घोड़े ते दिल आ गया। जीवना कल्ला ही उस घोड़े नू खोलन चला गया। जदों जीवने ने घोड़े के गल वाले रस्से नू हाथ पाया तो घोड़े ने त्रबक के ऐसा झटका मारिया कि किला पट्टिया गया तो सीधा जीवने की नक् ते आके वज्जा। जीवने की नक् लहू लुहान हो गई पर जीवने की दलेरी देखो भी उन्हें रस्सा नहीं छड्डिया ते घोड़े नू नाल लै गया। जीवने की इन्नी चढ़ाई सी भी कई होर डाकुआं दे टोले अपने आप नू जीवना मोड़ कह के लोगों नू लुट्टन लग पे। की होया भी एक बार किसी पिंड च तियां लगियां होईयां सी। उत्थे एक डाकुआं की टोली ने अपने आप नू जीवना मोड़ दस के सारिया कुड़ियों के गहने लुट ले पर इतफाक नाल उस समय जीवना कोलों ही लंघ रहा ही। उन्होंने औरतों का चीक झाड़ा सुनिया तो वह उत्थे पहुँच गए तो जीवने का नाम वरतन वाले उन्होंने डाकुआं नू चंगा सबक सिखाया तो उन्होंने को लुटे हुए गहने लैके कुड़ियों नू वापस करते तो अपने वालों कुड़ियों नू शगन भी दिता। यह सिलसिला इदा ही चलता रहा। एक बार जीवना जंगल में अपने एक साथी नाल बैठा सी तो उन्हें पुलिस ने घेर लिया। जीवने का साथी तो बच के निकल गया पर जीवने नू पुलिस ने फड़ लिया तो नाभे की जेल च बंद करता। पर जीवने ने जेल के एक पहरेदार जिहदी कुड़ी ब्याहुण वाली सी नू कहा भी जे उन्हें जेल चो कढ़ेगा तो वह उहदी कुड़ी का ब्याह कराएगा जिन्ना मर्जी खर्चा हो जाए। इस तरह पहरेदार की मदद नाल जीवना जेल चो भज निकलिया। एक दिन जीवने नू काले पानी की सज़ा कट के आए एक बंदे कोलों एक चिट्ठी मिली जो कि जीवने के भरा किशने ने जीवने लिए लिखी सी। चिट्ठी विच किशने ने डोगर के किते धोखे बारे सब कुछ दस्या सी ते उन्हूं डोगर कोलों बदला लैन लई कहा। चिट्ठी पढ़ के जीवने का खून खोल उठा तो उन्हें कहा अपने मौत के दिन गिनने शुरू कर दे डोगरा, किशने का भरा अजे जिंदा है, उहदे साथी अजे जिंदे है। जीवना डोगर नू ललकार के मारना चाहुंदा सी ना कि किसी धोखे नाल। जीवने ने डोगर के अंदर अपनी दहशत पाउण लई उहदे नज़दीकी बंदिआं नू मारना शुरू करता। उन्हें अपने साथियों नू कहा भी जिन्ना चिर डोगर का कंडा नहीं कढ़दे उन्ना चिर होर सारिया कारवाइयां बंद। जीवने ने हुण तक की लुट का सारा माल साथियों च बराबर वंड लिया तो नैणा देवी की सहुं खाधी भी डोगर तो बदला लेना तो ध्यान अपना माया वाल नहीं भटकन देना। जीवने ने अपने हिस्से की सारी नकदी तो गहने अपने पिंड नू दान करते तो कहा कि मैं कोई अजिहा काम नहीं किया जिहदे नाल पिंड की बदनामी होवे ते ना ही अजिहा काम करांगा। तो हुण उन्होंने तैयारी कर ली डोगर ते धावा बोलन की। जीवने ने नैणा देवी के मंदिर वाले पहाड़ वाल मूँह करके अरदास की भी जे वह डोगर नू मार के सही सलामत आ गए तो वह माता के द्वार से सोने का छत्र चढ़ाएगा। फिर वह निकल गए डोगर की हवेली वाल। उत्थे उन्हें एक आजड़ी नू डोगर की हवेली च उहदे तक एक सुनेहा पहुँचाने लई कहा कि मौड़ां दा जीवना बाहर तेरी उड़ीक कर रहा है, जे प्यो दा पुत है तो आ के टाकरा करे। यह सुनेहा सुन के डोगर खिड़खिड़ा के हसया तो बोलिया गिद्दड़ की जदों मौत आती है तो वह हवेली वाल भजदा है। उन्हें किली ते टंगी अपनी बंदूक उतारी ते अपने बंदे लैके तुर पिया बाहर वाल नू। जदों डोगर हवेली तो बाहर आया तो जीवने के दो बंदे लुक लुका के डोगर की हवेली के गेट कोल खड़ गए ता कि जे डोगर पिछां नू भज्जा तो हवेली के अंदर ना जा सके। सामने घोड़े ते सवार जीवने नू देख के ज्यों ही डोगर गोली चलाउन लगा तो उस तो पहला जीवने ने गोली चला दी जो डोगर की घोड़ी की लत ते लगी ते घोड़ी हवेली वाल नू दौड़ पई। गेट कोल खड़े जीवने के बंदिया ने हवेली अंदर बढ़न तो पहले ही डोगर नू घोड़ी तो हेठा सुट लिया। घोड़े ते सवार जीवना हेठा डिगे डोगर कोल आया तो उन्हें कहा कि पहला वार तू कर। डोगर ने बंदूक फड़ के गोली तो चलाई पर उहदा निशाना चूक गया तो फिर इस तो बाद जीवने ने डोगर वाल बंदूक तां दित्ती। डोगर गिड़गिड़ाउन लगा माफिया मंगन लगा पर जीवने ने अपने भरा किशने नू याद करके डोगर दे गोली मार दित्ती तो फिर एक तो बाद एक दो तीन फायर किए तो उत्थों फरार हो गया। मिनटां विच ही आसे पासे रौला पै गया भी डोगर मार दिता। गल अंग्रेज़ सरकार तक पहुँची। उन्होंने जीवने नू फड़न लई पलटन तैयार की, सर्च मुहिमां शुरू कीतियां। पूरा मौड़ पिंड पुलिस छाउनी बन गया। जीवने नू माता नैणा देवी ते सोने दा छत्र चढ़ाउण दा अपना कीता प्रण याद सी। प्रण पूरा करन तो पहला वह अगे होर कोई कार्रवाई नहीं कर सकता सी। उन्हें एक सुनियारे नू गहने दे के सोने दा छत्र बनवाया। उधर पुलिस नू भी सूह लग चुकी सी कि जीवना माता नैणा देवी दे मेले ते छत्र चढ़ाण जरूर जाएगा। जीवने दे कहन ते जीवने दे साथियों ने पटियाले दे रेलवे स्टेशन ते इश्तिहार लगवा दिते कि जीवना अज रात दी गड्डी पटियाले तो नैणा देवी जाएगा, जे पुलिस फड़ सकती है तो फड़ लवे। पुलिस ने पटियाला रेलवे स्टेशन पुलिस छावनी च बदल दी।
पर उस वेले ज्योणा ते उहदे साथी साधुआं दे भेस च आनंदपुर साहब दे राह पै चुके सन। नैणा देवी पहुँच के वह भीड़ विच रल गए। उत्थे पुलिस भी साधुआं दे भेस च पहुंची हुई सी। जदों ज्योणे ने माता दे छत्र चढ़ाया तां एक सिपाही ने ज्योणे नूं उहदे नक दे निशान तों पछाण लिया। ज्योणे ने मंदिर दे बाहर निकल के भज्जन की कोशिश की। एक पासे थोड़ी घट डूंगी खड्ड सी ते दूजे पासे साधुआं दे भेस च पुलिस ने ज्योणे नूं घेरिया होया सी। ज्योणे ने खड्ड विच छाल मार दित्ती जिस नाल उहदी लत्त ते सट लग गई ते पुलिस ने ज्योणे नूं गिरफ्तार कर लिया। ज्योणे उत्ते संगरूर की कचहरी च मुकदमा चलिया। ज्योणे मौड़ नूं फांसी का हुक्म सुनाया गया ते कुछ दिनों बाद उसनूं फांसी दे दित्ती गई। कुछ लेखकां मुताबक ज्योणे नूं देवी मां ने हुक्म किया सी कि वह खड्ड विच छाल मार देवे पर पिछे मुड़ के ना देखे, उहनूं कुछ नहीं होवेगा। ज्योणे ने उदां ही किया ते खड्ड विच छलांग मार दित्ती, पर उहने पिछे मुड़ के देखण की गलती कर ली ते पुलिस ने उहनूं उत्थे गोली नाल मार दित्ता सी। ज्योणे की मौत फांसी नाल होई सी जां गोली नाल, पर उसकी मौत की खबर सुन के उस दिन पंजाब के पिंडां विच ते मौड़ विच बहुते करीं चुल्ले नहीं बले। तुहाडे की विचार हन ज्योणे मौड़ बारे कमेंट बॉक्स में जरूर दस्यो। तो इस तरह दीआं होर अपडेट्स लई सबसक्राइब कर लो साडा चैनल स्टोरी टैलर पंजाब।